नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सबे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके एकदम जबरदस्त होली मीटर भोजपुरी में। और दिल से बताओ तनी भैया कि कोरस कह के बढ़िया म्यूजिक बनवा के गा देतनी तो होली में एकदम पक्का हुरदंग होखी भैया। तो चलिए देर ना करते हुए मीटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और हर तरह के सॉन्ग हम राइट करेला भैया। रउआ जैसन भी मैटर लिखवावे के चाहतनी, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग या सीजनली कौनो गाना, तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रउआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए भैया। व्हाट्सएप के नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में डाल देले बानी। तो रउआ म्यूजिक बनवावे खतरा चाहे गाना लिखवावे खतरा कॉल या व्हाट्सएप कर सकीले। आज के मीटर देखी कैसे गाओ के बाटे। देवर कहताटे भौजाई से बड़ा भाव में कले बा कि बनल मिजाज बावे पूरा ये भौजी डालब उठा के फुरहुरा। ए हो बनल मिजाज बावे पूरा ये भौजी डालब उठा के फुरहुरा। रंग डालब उठा के फुरहुरा हो, रंग डालब उठा के फुरहुरा। आ फेंक जनी पाकी अधूरा ये भौजी डालब उठा के फुरहुरा। बनल मिजाज बावे पूरा ये भौजी डालब उठा के फुरहुरा। रंग डालब उठा के फुरहुरा हो, रंग डालब उठा के फुरहुरा। आ फेंक जनी पाकी अधूरा ये भौजी डालब उठा के फुरहुरा। एहो फेंक जनी पाकी अधूरा ये भौजी डालब उठा के फुरहुरा। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी, तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए। हमार व्हाट्सएप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सएप कर सकतानी भैया। और वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए तो रिक्वेस्ट बा भैया चैनल के सब्सक्राइब करके जाए, ताकि हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। मिला तनी अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं, कोनो गलती त्रुटि अगर विजय बागी से भइल हुई तो क्षमा चाहतनी भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।